देखी वही रैसन जात हनु कि दोस्ती कह ले बनू और जान जाए कि हमरा के फलनिया मानता रहे तो तारा खातिर जान दे दी। एकदम आ डोमही कह देबा बीच में तब मारत मारत मरियो गइल बड़ा तबो मारते रह जले हार ना जाई तो ले ले अपने कैसे एगो राधा कृष्ण चाचा कहता ना कि छतरी के 6 बुद्धि ब्राह्मण के बारे बारे आ ओहिर के अनंत बुद्धि पटक के तबले मारे जले पूरा ना झार रहे गर्मी तो हर झर ना जाई तले रुक नहीं खा सकत तो सही जाने कि एगो जादव जी के पंचायत भर में कहीं मुस्लिम भाई के हुए को घर ना रहे आ उनका संगत हो गई 15 किलोमीटर दूर के एगो मुस्लिम भैया से तो मुस्लिम भैया तनी दिमाग के तेज रहे पढ़े लिखे मैं जादव जी पढ़ल लिखल ना रहे तो इनका के खर्चा करा देश बराबर मुस्लिम भैया कह के चलो संगतिया हो एक बार कहले कि यार चले के बाटे पटना आ सिवान के रहल है कहले कि हाजीपुर ले ट्रेन से चलो कुछ पैसा ले लिया जादव जी 30 गो रुपया बगली में लेके आ जो ट्रेन में भी चढ़ता रहे मौलवी साहब के संगे तले कोनो पैसा काट ले हलो सोनपुर आओ तो फाका हो गए रहे लोकल ट्रेन आ उनका शौक हो गया जादव जी के मौलवी साहब वो कह ले पैसा संगतिया हो बाकी लाजे कहस ना सीधा साधा रहले जादव जी सांझ जब भइल नु तो नमाज पढ़े के बेरा भले जादव जी कहियो नमाज सुन ही ना रहा अब मौलवी साहब अपन भाई धर्म अपन अपन हो चादरा बिछा के अपन शुरू कैले या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह जादव जी सोचा तारे करी भुलाइल 32 गो आई कहता बिस्मिल्लाह कहले कि संहतिया हुआ मौलवी साहब काम ध्यान से होके माने गिन लो ठीक से आ मौलवी साहब आंख बंद करे बड़े उ जन कि और ही लॉय में पढ़े के कहता रहे और ही रेखावत रहे या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह। अब जादव जी जानते सीधा आदमी जल्दी खिसियाला ना आ खिसिया जाए तो 1 दर्जन आदमी मनावे में लागल है अब वो नोह बढ़ रहे जादव जी के फैट बांध ले हाथना बहरी ले नोह बा कहले कि अंतिम बेर कहता नहीं हम 3 बेर से बेसी ना कहिले मिनिमम से अपन बढ़िया से काम करे के बा माने मिला लो पैसा बा आ उ तो जानता रहे कि निमन से और पढ़े को और कहता है या अल्लाह रसूल अल्लाह बिस्मिल्लाह ताला जादव जी 3 फाइट नकलूल पर चुप चुप भुलाइल 32 गो कहतर 20 मिला 10 गो तो हर नाना कहले हाँ के जैसे सब तो देवता बोले बड़ो कि हर हर महादेव ऐसा पावरफुल कोनो परिवार ना तो धन धान अरे बानिए भोला दानी महिमा कतन बखानी भाई तो बूढ़ा भाई तू जौन क्लासिकल अंदाज दे तरह में बापो बाप भाई तू क्या हंसता रहता है? बड़ाई करता नहीं शिकायत कर पर खिसेज बोलो बड़ाई कर पर हंसता बड़ा लो तो धन धन बानी ये भोला दानी महिमा कतन बखानी भोला दानी महिमा कतन बखानी चकिया से बहुत बहुत पुरस्कार भोला नानी के बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे आरे कतन बखानी ना किदर ना दे दाना आना कतन बखानी ना कि देवता के हुनर औरा खानी महिमा कतन बखानी देवता के हुनर औरा खानी महिमा कतन बखानी
ना पूजल यहाँ के ब्रह्मा विशेष शेष रौरक का महाराज, ब्रह्मा विशेष शेष रौरक का महाराज, ब्रह्मा विशेष शेष रौरे के मानस, सूर्य सूर्य रौरे बल पर फानस, सूर्य सूर्य रौरे बल पर फानस, पूजा संगन परानी ना, पूजा संगन परानी ना, कि धन धाम कि धन धाम कि धन धाम मानी भोला दानी महिमा रत्न बखानी, धन धाम मानी भोला दानी महिमा रत्न बखानी। और बा शिशगिरी सरौरा चांदा बिराजा, शिशगिरी सरौरा चांदा बिराजा, एक और रुपया पुरस्कार दिलबन भैया के बार बार प्रणाम करते हैं, जा उनके जजा आत्मा के शांति मिले। रौरा संगे राज्य बहुराजी राजा, रौरा संगे राज्य बहुराजी राजा, विकास कुमार जी का और पुरस्कार हार्दिक शुभकामना। विशाल कुमार जी बहुत बहुत पुरस्कार भोला दानी बनोला जटा में गाना जी मानी ना, कि धन धाम कि धन धाम कि धन धाम मानी भोला दानी महिमा रत्न बखानी, भोला दानी महिमा रत्न बखानी। 12 बजे में 4 मिनट कम रहे, बस समय समाप्त बा हमारा। मंथन मेरी समझी लबीस पिया निसारी, मंथन मेरी समझी बीस पिया निसारी, समुद्र मंथन में बीस निकला है मालिक, क्यों नो देवी देवता ना छुअलू, तो भोला दानी लेके पी लेनी, काहे इतना ध्यान में चैन से रही भोला मजा जानता नहीं। 20 पियले ना पी जाए तो पेट में चल जाए तो 20 की मर्यादा समाप्त हो जाए कि 20 पियले के बाद वो जियता रहे। ऐसे बिसिया के गर्दन में कंठवा पर रोक दहले। अब भगवान राम भीतरी विराजे शंकर जी के, राम भीतर हृदय में बड़े, बस डांसर लोग 3 मिनट में आ जाए रही, बहुत गर्मी है 3 मिनट में आ जाए, राम भीतरी हृदय में बड़े, अब 20 ऊपर से आ गए, दोनों मिले तो 20 राम, विश्राम में ध्यान अवस्था रहे। मंथन में